तितली है तितली साली, उड़ के जाएगी कहाँ? तुम्हारे बच्चे की मैं माँ बनने वाली हूँ। या, ये माइलोगिन वाले एंट्री कहाँ मार रहे हो? रहा ले ले। रंगा दुखी तो सब दुखी। मुझे तो माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। रोगहा कॉमेडियन होके हीरो कस एंट्री मारथस। बाज के, बिना लिपस्टिक के मोर अभी थोथना लाल हो जातिस। अरे उटवा कस पर्सनालिटी मोर, जेठालाल कस मोर स्माइल हे। अउ मोर एंट्री अइसने होथे जाने मन, काबर कि नितेश कॉमेडियन के हटके स्टाइल हे। डबरा चिखला पानी में मैं, हाँ, खोपसी टेंगना कुतरी धरूं। गोटा पर गे हे वो। टेंगना के मुड़ी को धरूं, अउ खोपसी के पूछी को धरूं। टेंगना रे, तोला तवा भूंज के खाएन मेहा रे। साले टेटका कस थोथना लेके ना, ते डबरा चिखला वाले बात कर सकथस। तोला झोल के मारहूं बेटा। हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे। हम मर्द हैं, इसलिए कपड़ा पहनते हैं। देखे पगली, ए ब्रॉक लेसनर के लेसिया वाले बॉडी ला। वो तो दिखत हे। तो गचकहूं त पता चलही सारा। ज्यादा हंसत काबर हस? घोरी बास नहीं मारत का? चल। जिंदगी रही तो तैनू बंगले बना दूं जे यार, तेरा बेरोजगार गोरिए। जिंदगी रही तो तैनू सोने च जड़ा दूं जे यार, तेरा। 10, 20। ओ बसियाए मुंह के टूरी बर तुमन मोर जियत भर के कमाई लुटवा देव रे। एतका म तो मैं 2.5 एकड़ जमीन खरीद लेतेंव। 20 रुपया में भी? अभी खेत के कीमत कितना हे? अबे 10 लाख करीब। तो कोई बात नहीं ना, 9,99,980 रुपया ना मैं कमा लूं। इंग्लिश में गोठियाइए सर, प्लीज। ए ले धर बे, चॉकलेट खाबे। झूठ बोले कौवा का। साले हो बिपाशा बासु जइसे टूरी ला तुमन बसिया मुंह के केहेव रे। Love you baby. तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे। टाटराम बाघ मारे। कइसे बे? तोर लइका के छट्ठी होवत हे का? अर्जेंट भाटा भजिया के ऑर्डर दे हे आज। लइका? मैं ठाड़ कुंवारा हों गा। अउ मैं का? मोर बाप घलो कुंवारा हे। मोर बाप के बाप घलो कुंवारा हे। हमन तो सात जनम ले कुंवारा हन। तेरे बाप की शादी है क्या रे? अउ वइसे भी मैं थोकिन ठंडा आदमी हों, गरमात रहेंव। गोला लंगटे भरुआ। ये चिकन फ्राई के खुशबू कति डहर ले आथे यार? ए, नीचे देख, नीचे। काले से डर गए क्या? राणा प्रताप सिंह उस सरहद का नाम है जहाँ दहशत भी पहुँच कर दम तोड़ देती। मैं तो रास्ते से जा रहा था। तोर बाप के सड़क हे का? हैं? कइसे रे घुनघुट्टी कस इंसान, घूम फिर के मोरेच कना आगे, ऊ कढ़ैया हो। तो का तोर बर हेलीकॉप्टर म लाओं? अउ वइसे भी तोर मोर शादी में ना इही कढ़ैया टिकहूं, लइका मन चाट के खाही। पगला, कुछु भी बोलथस। तोर बिंदिया होगे रे मोर जान, गजब लागे तोर मुस्कान। तो संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ल बताना चाहत हूँ 1xBet application के बारे में, जेमा आप मन गेम खेल के लाखों हजारों के इनाम जीत सकत हो। तो संगवारी हो, एप्लीकेशन के लिंक कमेंट बॉक्स में पिन हे, जल्दी से डाउनलोड करो। ये मा आप मन रमी, कैसीनो जैसे गेम खेल के हजारों लाखों के इनाम जीत सकत हो। तो संगवारी हो, जल्दी से डाउनलोड करो अउ पैसा कमाओ। आज आया है ऊंट पहाड़ के नीचे। कइसे टूरी? वो लफ्फू टूरा तीर किंदरत रहे तेहा, मैं नहीं देखेंव मोर आँखी में? वाह, अपन के बेटी ला त अइसने देखबे गा, तोर बेटी ऊपर विश्वास नहीं हे तोला? अरे मोरे बेटी अस तभे तो विश्वास नहीं हे। विश्वास नहीं हे त का होगे पापा, एक घाव मिल तो ले ओखर से। ठीक हे, जब अतना प्यार से कहत हस, बुला ले ओला। अबे कत्था रंग के का? कहाँ जात हस? बुलाए जात रहेंव। मोबाइल नहीं धरे, फोन नहीं कर सकत? दिन भर मोबाइल में चटके रहो, बुलाए जात रेंगत रेंगत। हेलो, सुन ना, मोर पापा तोला देखे बर बुलाए हे। अरे मोर क्रिस गेल जैसे थोथना म तो कोलिहा तक फिदा हे। हाँ पता हे, गली कुत्ता जैसे दिखथस। अब सुन, इंग्लिश के बोतल ले आबे, मोर बाप खुश हो जाही। औरत का चक्कर बाबू भैया। अब ए का बाजू? अरे काहीं नहीं पगली, अपन ससुर तीर मिले खुशी ना, फटाका के जगह अपने आप ला फोड़त हंव। हमें तुम्हारा ये अंदाज पसंद आया। ये दाई बाबू मन इतकी छोटे संगसी बनाए हे, बनाना रहिसे तो 2-4 किलोमीटर बड़े बनातिस। अबे संगसी छोटे नहीं, तोर दिमाग छोटे हे। वैसे भी ऐसे पकड़ना रहिसे। ये तो बातें मत करे कर। साले गाड़ी उड़ी चला ला आवय नहीं। नाम चीता रख लेने से कुत्ते की जात नहीं बदल जाती। मोर बेंची, मैं तोर बेंचा। देखे, मोर बाटा के जूता में बड़े बड़े आदमी मन मोहा जाथे। अब मोर ससुर तीर कैसे जाऊं? अरे हम तो चिरहा चड्डी ल घलो फेविक्विक में चिपका काम चला लेथन। फिर ये तो जूता हे। इस पिल्ले को अपने घर की चार दीवारी में बंद करके रख। सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, मान मेरी। जान पहचान नहीं है, कैसे उठाऊंगा? ए, वो टूरा के ओकर दई दे। पाँव परत हूँ टूरी रे। बाकी सब ठीक है, लेकिन नमक कम है यार। क्या आपकी टूथपेस्ट में नमक है? हत रे हगरहा, पाँव परे बर बोलत हे। मिला के दिन पैक वाली। यहाँ तरह जी छुट्टेगा, सीसी तक नहीं बाचत हे। हार्ड रहिस लेकिन एक नंबर रहिस। लेकिन एक बात कान खोल के सुन ले टूरी, तोर बिहाव ए टूरा करा बिल्कुल नहीं हो सके। अरे पूरा छत्तीसगढ़ में अगरबत्ती के रोशनी लेके घूमबे ना, तभो ले मोर जैसे दामाद खोजे में नहीं मिले। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। देखा है तुझको जब से, हाय मैं तो। साले छत्तीसगढ़ कथस, पूरा भारत देश में तोर असन भिखमंगा आदमी नहीं है, आधा जूता ल पहिन के घूमत। पर कमीनापन कहाँ से लाओगे? हाँ, तो ए बाटा के जूता ल हमन बांट बांट के पहिरथन। आधा ल मैं पहिरे हंव, आधा ल मोर भाई पहिर के रोपा लगाय। अबे टार तोर आटा बाटा ल, मोर बेटी के रिश्ता फिक्स हे, अउ रायगढ़ ले लड़का आथे कल। पहली फुर्सत में निकल। चढ़दी जवानी तेरा। हाँ ससुर जी। गोरा गोरा। हाँ, गाँव पहुँच गया, बस 5 मिनट में पहुँचने वाला हूँ। हाँ। ओ, त इही मोर सेटिंग ला देखे बर आए हे। वो बसौनी ला तो कोई नहीं देखय, अउ ए टूरा ओला देखे आए। अबे, वो मोर मया म नी ना। आओ महारथी। इस कुत्ते को मार। रोके के प्रयास करेंव सर। हार्वेस्टर चलवावंव का वो? ये साला खसवा कुकुर कहाँ भाग गे रे? पकोरी धर दा इसका साले ला। पाते तो पथरा म छाती पटक देतेंव। मैं कुत्ता काट के खाया। मेरी खटिया तो तूने खड़ी कर दी, मेरी पोकरी धरी? मोला आज तक पोकरी धरबे नहीं करा पगला, मैं पेंठी म काटत। पालकी में होके सवार। नाम हे पकलू 85, इतना मार मारहूं साले ला आज ही लगाती। मुरई भाजी खाए हंव। अउ वैसे भी आज तोला साफ नहीं। काबर रोवत हस रे कोदू? ते भरे जवानी मोर जीव ला लेगे साले। एक तो बरसात के मौसम हरे, लकड़ी मन तको कच्चा रही, गैस म जलवा लग जी। ए मिर्ची पानी ल ओखर आँखी म डालना हे अउ तोला ए डंडा ल कुचरना हे। तब तो देख पगला, बासी सही मिर्ची संग खा दूं साले। भाटा भजिया के ले ले सेवाद, बजरिया म आ जाबे वो। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। तुमन नया आविष्कार करत हो भाई, भजिया में जिंदा रौतेन किरवा डाल के बेचत हो। रंग रंग के सवांगा। अबे, मानत हे कि मोर शकल घुरवा जैसे हे, तेकर मतलब थूकबे तो। अबे, हिंसा गलत बात हे बे। मोर बस चले ना, तोला हिस्सा हिस्सा में कटवा दों। अउ वो साले ब्राउन भतीजा, मोर सेटिंग ल देखे बर आए हे रे, ओकर तो पेट में हाथ डार के ना, नाक के चुंदी निकाल। काकर चुंदी निकालबे बे? मेरी किश्ती थी डूबी वहाँ, जहाँ पानी कम था। वो का हे रे भैया, मोर चुंदी में चूहा बहुत ज्यादा हो गे, उही मन ला मिर्ची पानी देके मारहूं। मैं पानी पानी हो गई। साले, मैं सोचे नहीं रहें कि तैं ये हद तक गिर जाबे। अरे तोर सेती तो मोर बेटी ल कोई खोरवा ल देके पोंस लेते, लेकिन तोला कभू नहीं। निकल जा, निकल जा मोर आँखी के सामने ले। मोर मया ला एक मिनट। तैं नहीं जाने। बाबूजी, मैं मानत हूँ वो लड़का गलती करे, लेकिन जो भी करे लड़की के प्यार के खातिर करे। अउ सोच, जे शादी से पहली ये लड़की से इतना प्यार कर सकथे, तो शादी के बाद ये कितना खुश रखही। सही कहा हस बेटा। हाँ, तो 2.5 साल के अंतर्गत ना तो 0 साइज के कपड़ा लेके आ जाबे। काबर? अरे, हमर होने वाला लइका छट्ठी में।